लेकिन का बताई भैया घर ही चल बनी। अच्छा हमारे घर में बड़ा सुनसान बा। अच्छा आवाज लगाओ तनी हम मेरा हमार बाड़ी घर में की कहीं गइल बड़ी। ए मेरा रे अरे कौन है रे? कौन गइली इज्जत बताई हम कौन है मेरा रे कहत कौन हो रे? अरे तोरा बुझात नहीं करे ना ए हम हई हम ए नाती की बेटा हमार दुआरे चल जा न बहरिया 7 बानी 14 खरा मार के दुआर से बेलगा दम तार डर नहीं खेलागा। हां त मेहरारू पढ़ल लिखल मिलल बिया इंग्लिश में बात कर दिया बताई कहत ये दुआरी पर से ना जाइबो घर में से निकलम त 7 बोढ़नी 14 खारा हारा से मारे। अरे तोरा बुझात नहीं करे के अरे मजवा से नहीं पहचानत ले हमार मामा जी बोलतनी का छठ मांगक रहे बोलावे हमई के तारी मामा बोलबे रे हम तोरा बाप के सारा ही रे के हमार बड़का भैया तारी भैया के गोली मारी। अब बताओ रे मामा हम तोरा बाप के सारा ही रे तो के हई? अरे हम तोरा बहिन के बहनोई। हां हम तोरा बाप के दामाद। हां हम तोर भातार मुखतार होई। रउआ है जी तो रउआ ना है त का खोटिया के पौआ होई। ठीक बात आवतनी हां जल्दी के बात बोड़ी हरा के हमारी खोलो दिए गोड़ा लागत ए मेहरारू के गोले लागल जाला जानता रू काहे गोड़ लगनी हो? हां बोली जे मेहरारू के कमा के खियावेला नु हां उ गोड़ ना लागेला। हां हम कौन कमा के खियाई ने ए मेहरारू सुनी ना ए आई का हो गइल बा अपने के? ई बीमारी हो। बीमारी है हां ई बड़ा भारी हम तो कहियो ना देखले रहनी है जी अपने के। आ जानत रू ई बीमारी हां तोहरे लगे उपटबे करेला। हमरा लगे हां यो बरे आदमी के लगे उपटबे करेला। हां बोरियार आदमी के लगे ना उपटेला। हां बोरियार आदमी के लगे ऊपर जे तो लोग मार के मुंह एकदम हनुमान बना दे। कौन बीमारी है ये? बाप रे बड़का बीमारी छूट गए। हां तोहरे लगे होखबे करेला। हां बोली मेहरारू का हो? सुना ना बोली ना लगे ओई नहीं हो बोली तेरे सुनी ना मरद है मरद खानी रही ना मौका खानी खाए बानी हेंगई क क ठोला आई जना हमर मियाँ जे बड़ा बस में बा बड़ा मन वाई तो बा मियाँ हमर। हां सुना ना हमरे के एगो मोबाइल किन दो। मोबाइल ए जे चावल किने के पैसे नहीं अपने अपने बाखिर मोबाइल खरीदी का कहां से मोबाइल खरीदी? ना मेरा आज मोबाइल ना किनबू तो हाँ। देख लो है जामा फाड़ के फेंक दे। हेने सुनी ना जामा मन फाड़ी हेने सुनी का हो? जातनी किस्ता पर पैसा लेवे सुननी हां बस मोबाइल खरीदा जाए। हां तो हमर मोबाइल किन दो ना तो हम देख लो। हेने सुनी ना एक बात हमर पहले बतिया मानी हां कौन है जाई भोरे। हो रे हाँ भोरे धोरे ना कहल जाला भोरे कहल जाला। हो रे हाँ अच्छा सुनी हाँ। वो जे मोबाइल के दुकान में से हाँ। हम लोग उधारे मोबाइल लिए हम सुननी हम जातनी गांव में किस्ता पर पैसा लेवे। अच्छा तो हम जाता ही तो फोन कर दी हमने। अच्छा ठीक बा हम फोन कर तबे नु मिली मोबाइल। ठीक बाटे ठीक बा तू जा घर। हमार भैया वही जे बेचला। भैया हाँ अच्छा, ठीक बा हमार भैया से ले ले। हां जाना ओ मेरा को हतिया भोर रे मिली मोबाइल जाके ले ली हम मोबाइल उधार चोर ए भैया ए भाई अरे ई दुकान लाउ रे हो हाँ मोबाइल के हाँ रवा बेची ने हाँ माने मोबाइल हाँ रे साला तो हमरा मोबाइल चाहिए। मोबाइल चाहिए? हां कौन मोबाइल तोरा चाहिए? कौन मोबाइल चाहिए? हाँ कौन कौन मोबाइल बा दुकान में भैया? ते किने कथी बा हमरा दुकान में तो लाखों मोबाइल बा। लाखों मोबाइल हाँ तो हमरा के नोकिया दे दी। नोकिया हां नोकिया बंद हो गइल बा। नोकिया बंद हो गइल बा। हाँ तो कौन मोबाइल गाड़ी चलता? ओप्पो बा वीवो बा रियलमी बा सैमसंग बा। सुनो भैया का हमरा के घोपो दे दो। रे साल सब कोई ओप्पो कहता हम कहता घोपो मार देबे तो मोबाइल कोई कहलो कि घोपो मिलेला। तोरा ना समझ ना रही का बोले के बा। कहलो फिर भोर पर आई तो साफ सोच कर दम देहिया। ओप्पो ओप्पो हां ओप्पो मोबाइल चाहिए भैया। तो एगो 18,000 का बा एगो 12,500 का बा। एगो 18,000 एगो 12,500। हाँ तो सुनी ना हमरा के 12,500 वाला दे दी। चल पैसा दे। पैसा हाँ पैसा चाहिए? हाँ हां ले ली पैसा। दादा ई
तो बड़ी खिसिया दुकानदार से भेंट हो गई सीधे बा कदम दे ही है ए मर्दवा सुना ना हमरा के हमरा उघारे दे दो ए ढेर सारा हुआ सब पड़ेगा तोरा हमार मेहरारू फोन कइले रहली हो कइले रहली है कि ना तोर मेहरारू हमर मतलब फोन क्या करे रे ए फोन कइले रहली पैसा मेहरारू ने दी तोर मेहरारू दी हां हां मेहरारू दी पैसा पिछला बार लेली तो देबे ना कहली आज तक ले साले अब लिहन तो दे दी हां ना दे दी हम दिवा देबे ते दिवा दे पैसा हम मेहरारू से पक्का दिवा देबे एकदम पक्का मेहरारू से बोला पैसा दिवा दे होश जी आन पर तने होश में बात कर जानली मोबाइल जल्दी से दो हम जाई दरे ये हो तने कर लॉकवा खोल देबो रे साला ये बताओ परी हां तने लॉकवा खाली देखे जा दबे तो खुल ही जा है जे नाम तो खोली हां ओ तो चलो खोल दे तनी हो वाह खुल गइल क्या बस हो तबे नु लइका अंगुरी आवत रहल सन दिन भर हो चलो बड़ा बढ़िया खुल गइल हाय देखी ना हाय खेसरिया का फिल्म बड़ा बढ़िया चलत चाबस हो ले चलता नी घरे हाँ भैया हमरे नाम अखिलेश कुमार पल्ला हम एगो गांव में लभर रखल बनी ओकरे से बात करे खातिर फोन के तलाश करतनी अभी तक हमरा लगे मोबाइल तो हलै न बाटे अच्छा चलते नहीं रात में कौन भेटाई तो ओकरे से मोबाइल मांग के हम बात करब अच्छा चलनी हम ये तो मोबाइल देखत नहीं ले लेबा बड़ा मार धार वाला होय देखी नहीं खेसरिया कितना फाइट चलावता चाबस आज इनके का हम फंसावत नहीं अच्छा चलते ओ पलस्तर चाचा ओ काका है गोलक दन चाचा खुश रहो बेटा का हो ये बड़ी मोबाइल चलाओ तरा मार दवा हो ए सुन ना है ना ए मार सुन ना हमार बात तो हम अपने बिजी में बानी अपने हम देखत ए चाचा तांका मोबाइल तो ना बहुत सीरियस बा सुन लो सीरियस हां ना बाबू मोबाइल ला ए मार सुन ना बहुत सीरियस बा हमरा बाबूजी के नु बहुत अस्पताल में कबला सीरियस बा सीरियस बता का हो लेकिन मोबाइल हम ना देम ए मार दे एक तुम बतिया ली जुग जमाना बड़ा खराब बा मोबाइल हम ना देम ओ सुन ना मर्दवा बहुत सीरियस बा हमरा बाबूजी के केतना मेहनत पर मोबाइल मिलल बा रे दादा ओए मोबाइलवा तो ना मर्दवा ना हम मोबाइल केहू के ना देम ए एक तुम बात को दे दे हम पहले मोबाइल किनले वाली आ दिन जमाना बड़ा खराब बा मेरा कॉल में केहू के मोबाइल नहीं देबे हां सुन ना अच्छा तू मोबाइल कहां से किन ले बड़ा कहां से हां बबुओ रे एकरा खतरा बड़ा मेहनत करे के पड़ल बा 12 में है ना आ कहवा से किन के लिए आइल बड़ा गोरनिया कमाए रंडीगढ़ चंडीगढ़ कहत रहा रंडीगढ़ हुआ हां उहे चंडीगढ़ हां बबुओ रे कमा के ओने से चलनी हम बैठ गनी ट्रेन में हां तो ट्रेन में हमरा के ले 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 आके उतार देलो सो गोबरपुर में साहब तू पागल वाला का हो उ गोबरपुर गोरखपुर हां गोरखपुर हाँ। अब ओइजा से उतरनी है बबुओ धलनिया बस हां अब बॉस हमरा के ले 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 एकदम ले जाके उतरलो सलीबान उ लिबान हवे हां साहब तोर माथा केरेक बका उ लिबान बोला सिवान बोलला हां सिवान बबुओ सिवान हां अब ओइजा उतर गइनी हो हां तने भेटा गइल हो टेम्पू हां ओमे बैठल रहले सन दू को मोट आमदी हां एगो एको गरी हां आउ हमरा के बैठा देलो सन बीचे में बीच में बैठा देले सन कुछ दूर बढ़नी हो हां कुछ दूर बढ़नी तो बबुओ रे दुनू आदमी हमरा के डखुलिया के उतार लेले हां आ उतार के हमरा के ले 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 चल गेलो सर खरैठा में खरैठा में हां खरैठा में ले जाके कहता रे सर हां ए चल पाइंट खोल हां हां पाइंट खोल हम तो डरा गइनी हो बबुओ रे डोरे पाइंट खोल देनी हो हां दोनों आदमी निकलना सन है ना नो मोहर काफी हो देखा जाना सामान कौन सामान छुड़ा ये हम कुछ और समझ नहीं है छुड़ा निकलना सन हम डरा गइनी हो हाँ। पाइंट खोल देनी हो हाँ। उ चेक कइले है सनु हां तो हमरा पॉकेट से मात्र 3 गो सिक्के निकलल हो 3 गो सिक्का 3 गो सिक्के निकलल हो आ 3 गो सिक्का में तू मोबाइल किन लेला बा मोबाइल की ले ले बानी बाबू
सुना ना आय कहता नहीं हम बहुत सीरियस हमारा बाबूजी के मियाज खराब है सुन लो मैं खराब हाँ एक तुम दब बात कहली एने मैंने नानू बतिएबो ए हमारा तारा हमरा भरोसा नहीं क्यों तो बाबा वो दिन जमाना बड़ा खराब है आजकल मोबाइल दिया जाता तो कोई लागत लो अवाठा बतियावे कहू ना बतियाए ऐसे डर लगता ले बाबू बतिया ले मने ठीक बा डर बतिया का सड़क दे मोबाइल दे अभी दे तानी समझ लो और टाइम ना लगे के चाहिए हाँ ठीक बा हेलो हेलो आ रुखी बोलता रू हाँ आई लव यू रुखी आई लव यू टू मोबाइल दे ए मर्द का भइल पर बतबे तब नु हाय आई लव यू के मैं केकरा कहत रह आई लव यू थोड़े कहता नहीं हमर बाबूजी कहता नहीं समझ लो निमन से दवाई खा लियो निमन से दवाई खा लिया हाँ हां तो बाबू हमरा बुझाई लगी कहत रे आई लव यू बैक मारता तेरा कमजोर सिरा ठीक बाटे हाँ अभी हेलो हेलो एगो चुमा दो ना जानू ले ली मोबाइल दे ए का बोल मर्द पहले मोबाइल किलनी ना अगर बोतियो ना देखौनी झूठी आवे के फेर में बच्चू मां दे मार दो तेरा चुमा सुनाता हां बैक हमर बाबूजी नु हां सुरती में ज्यादा चूना खा लो चूना खा ले हाँ तो उनके कहता नहीं कम चूना खाइए बाबूजी अच्छा अच्छा तारा चुमा सुनाता हमरा बुझाई लगी चुम्मा दे बैक हेलो हेलो सुनो ना हाँ तारा ढेर दिन पर बात होता हाँ सुनी ना हाँ हमार मम्मी हाँ और पापा हाँ शादी तय कर दिले बा तय कर दिल बा हाँ तो अब हम केंगे जिया में रुकी तो हम कथी करी ते जी चाहे मोर ए मर्द 5 मिनट अभी मोबाइल दे देता नहीं रुका ना मर्द मोबाइल दे दे सुनो ना रुकी ते जी चाहे मोर मोबाइल दे हेलो हाँ ई साला बानू एगो हाँ ओकरे मोबाइल से बतियाता नहीं हाँ ई साला बड़ी मोबाइल मांगता हाँ हम तारा से बाद में बात करते कर मोबाइल पहले दे देता नहीं ठीक बा ठीक बा मोबाइल दे लेट हो जाए मोबाइल दे तोर मोबाइल हां मोबाइल दे एने मैंने नानू बतियोले ना बतिनी अब जाता नहीं हम जा चलो हां ठीक बा जा तू जा मोबाइल अब तो चल ताली लेके घरे हम चलो रहल बानी को